ये देखो भाई, अभी मेरा पार्टनर लॉक किया, ये देखो अच्छा साइज है। अभी मेरा हाथ पे लैंडिंग, इसको हम अभी उठाएगा यहाँ से। फल खाए ना, চলে আসবে বেটা। মুখ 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 বড় হলে কিন্তু ফাট করে আবার খুলে যাবে। তাহলে বেশি পানি না, চলে আসবে বললাম। শক্তি আছে মালটার। একবার খেলতে কতক্ষণ খেলবে, হাঁপাক না একটু, এখনই উল্টা যাবে। ওই শেষ দম, दम शेष। ये देखो भाई, जाओ दिशा आ गया है। ये देखो भाई आ गया, ये देखो साइज, ये देखो साइज, ये देखो शिकार। বসে বাড়ায় গেছিল। ये देखो, हम बोललाম ना